खुआ दे। खुआ दे ना मन्ने। बता, मैं नाचूंगी। हाँ। ओहो। खिंडा दिया। भाभी मारे की तरह देखती है। मन्ने कोनी खिंडाया। यो के कर रहा है? मन्ने कोनी खिंडाया। कड़े पागलां के खानदान में ब्याह दी मैं। मन्ने कोनी खिंडाया, इसने खिंडाया। अरे, तन्ने खिंडाया ना? मेरा झूठा नाम क्यों लावे है? कुत्ती। क्या तो मैं क्यों मार दिया? हे भगवान, बुढ़िया, के खिंडा राख्या उरे तन्ने यो? यो सांग के है, हैं? ना जीण दा जीण देते। खड़ा, खड़ा। तेरी माँ का लोक साफ करेगा इन आके ने। मारेगी। मैं न्यू कहूँ, आराम तै रोटी खा लिया कर, ना बना तो दूंगी तन्ने मैं 10 साल की छोरी, ठीक है? ओए, ओए, मेरी गुड़िया दे। ओए, ओए, मेरी गुड़िया दे। मेरे बाप के करम फूट रहे थे जो इन निर्भागां के बीच में ब्याह दी मैं। बाबू। हाँ बेटा। आज मन्ने एक बात बताए दो, यो घर दिखे है थमने पागलखाना? ना एक की तो उठ भी जा, न्यू दो दो ओटे जाया करें के? 2 साल के बालक हो रहे हैं ये तो जमा, बिगाड़न बिगाड़न में लागे रहे हैं 24 घंटे। नहीं बेटा, तन्ने अच्छी ढाला बेरा सै, इनका दिमाग थोड़ा सा मोटा है, और फिर इलाज तो चालण लाग रहा, थोड़े दिन और भुगत ले, हो जाएंगे ठीक। राम ने मैं ऊपर तै भुगतण खातर कोनी गेर राखी बाबू, ठीक सै? मेरे बाप ने तो करम फोड़ दिए, इब मैं और कोनी सह सकदी इनने। कै तो गेर दे पागलखाने में, अर नी मैं धक्के मार के काढूंगी, फिर भूंडी लागूंगी थम सारयां ने। बेटा, तन्ने अच्छी ढाला बेरा सै, करवाए थे उड़े, और फिर उल्टे भेज दिए उनने। क्यों? फिर उड़े जाए पाछे ना इन्ने रोटी खाई, ना दवाई खावें थे ढंग तै। और मैं के राजी था बेटा, इतना दुखी करके। कदे तो ये मेरी चप्पल लेके भाजे हैं, कदे ये हलवा खिंडा दे हैं। मैं सारा दिन सफाई पे लगी रहूं के? एक काम कर, एक नौकरानी लगा ले इनके काम करण खातर, मैं कोन्या फूकूं इनका धंधा। कोई बात कोनी, मैं कह दूंगा रामधन की बहू तै, वा साफ सफाई कर जाया करेगी। अच्छा, कह देगा तू तो? अरे रुपये कित आवेंगे? कितना बड़ा सेठ लाग रहा है तू, कितनी करपुली धरे है मेरे हाथ पा के ने। घर में धंधा मैं फूके जाऊं, बाहर ने थारा छोरा फूके जावे, थमने तो चिट्ठे चाटने हैं बस। बेटा मैं मानूं, घर में परेशानी चाल रही सै, सब परेशान हो रहे हैं, पर बेटा, इब इन्ने कड़े बगाया हूं मैं। कोई बात कोना, कुछ दिना की और बात सै, अर तू घणी दुखी हो रही हो ना, तो मैं कर दूंगा काम, कोई बात कोना। डट जा, गाम में मेरी थू थू करवाओगा के? अक अपने सुसरे पे काम करवावे घर का, काम तो मैं आपे कर लूंगी, घणा दानदारी ना बने। इन्ने तो मैं ताले भीतर फिट करूंगी, जब मानेंगे ये, ना नू ना माने। ठीक सै बेटा, जिस ढाल तेरा जी करे, उ ढाल कर ले। ये बेरा ना कद मानेंगे, इन्ने सलाह कती नहीं टकते। सौ बै समझा राखे दोनों माँ बेटा, अक ठीक रहा करो। इन्ने धक्के मार के ता देगी बहू, जब इन्ने बेरा पाटेगा। बीड़ी पियो, देख, बीड़ी पियो, देख। बालकां के पीने की चीज ना होती है। थारे ते कितनी समझा रखी है मन्ने, ये घर में निचला टिक जाया करो, बहू ने परेशान मत ना करया करो, पर तम कती नहीं मानते। धर दे इसने, क्यों तोड़न लाग री खामखा? थारे मारे से ना मन्ने भी सुननी पड़ जा सै, पर थारे कान पे कती भी जू नहीं रेंगती। लाग जाएगी आंख में। दवाई ले ली थी? दवाई ले ली थी, कोना ली? आटे बाटे दही चटा के गोरी का। ठीक सै, ठीक सै। यो तो मेरा, यो तो मेरा। बोल। अच्छा, चिज्जी खा ली थी? वो छोटी छोटी चिज्जी। मारे। कौन मारे सै? वाह। फिर तू इसी हरकत क्यों करया करे? मारण की है? कै बै कह रखी है तेरे ते? आँख खराब हो जाएंगी। कती बावली हो रही सै। सुणे सै? मारे। हाँ, उसने समझा दूंगा मैं। तू मेरी बात कोन्या मानती? देख ले रे, सुणे भी है के कहण लाग रहा सूं? तन्ने बेरा है कितना मजबूर हो रहा सूं मैं। मेरी मजबूरी भी तो देख ले। थारे क्यां ने भी देखना पड़े सै। तमने किते ना भेज सकता पागलखाने में। क्यों? क्योंकि फिर यो समाज के कहेगा? अर आड़ै घर नै वा बहू किमे किमे कहे जा सै। है, या तो बेरा ना किस शर्म तै डट रही सै। ना किसे दिन ऐसा होगा, मैं जा रहा हूँ किते काम, अर दोनुआं ने धक्के मार के काढ देगी। फिर कड़ै ढूंढूंगा मैं? भगवान भी बेरा ना किस जन्म के, कौन से कर्म की सजा देने लाग रहा है मन्ने। इतना इलाज करवा लिया, इतनी दवाई दवा ली, फिर भी कती ठीक नहीं हो रही। लगी ना? ना, कोन्या लगी। इस चोट का इतना दर्द ना हो रहा बावली, जो चोट इस दिल में लाग रही सै। डिंग, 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 डिंग। कोन्या देखी जाती नू। डिंग, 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 डिंग। वो कित गया? कौन है? वो हित्तू। सोता होगा। हित्तू! हित्तू! सोण दे उसने, वो बहू उठ के आ जाएगी, सोण लाग रही सै वो। ओ मारेगी। हित्तू! हित्तू पागल हो गया। सुणे के? ल्या यार, 1 घंटा हो गया। देखे तो 3-4 घंटे हो गए हो, घंटा तो थोड़ा बताया तन्ने। ए, और के, 1 घंटा हो गया, कोड में कही थी तेरे यार, क्यों ताती तावली हो रही है? ताती तावली हो रही हूँ। अरे एक काम 1 मिनट के भीतर ना हो ना, तै न्यू डंडा दे देवां आदमी का, को मर जा कती, जीवे भी ना। देखियो के ढूसण लाग रहा है। नू हंस के नू ना सोचे मेरा छो कम हो जाएगा। छो मेरा उतना ही रहेगा। बात क्या है, बात बता। खाण नै ना हो मन्ने, ठीक सै? आराम तै भी पूछणी हो कोई बात। थारे घर में दिखते कोन्या के किसे किसे प्राणी कट्ठे कर रखे हैं? के करूं यार, मेरी मजबूरी सै। आखिरकार माँ होगी, कड़ै पटक के आऊं इन्ने। छाती तो मेरी भी भर राखी सै इनने। तू तो फिर भी तड़के लिकड़ के जा है अर सांझ ने इस ढूंढ में बड़े है अर बड़ते तेरे ऑर्डर चालू हो जा है। छाती तो मेरी फूक राखी है उनने, सारा दिन मैं हांडूं उनके पीछे डेक, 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 डेक। कदे नून में बड़ेंगे, कदे उस कूण में बड़े हैं। अर फिर तेरा बाप, जूं नहीं रेंगती उसके कानां में, इतनी सी भी बात नहीं मानता, सर के ऊपर तो जा है सारी बात। या ए तो मैं कहूँ सूं, सोचनी तो बाबू ने चाहिए, और उसका कोई भामा ही कोनी, के हो रहा है, के ना हो रहा है, उन्हें आप मचा रहा है, नू नहीं किते छोड़ आओ पागलखाना में कटा रहा है। क्यों, तेरे हाथ पग कोन दे रखे भगवान ने, छोड़ के तो तू भी आ सके है। अरे थोड़ा ठीक कोन लागे यार, गाम समाज देखा के कहेगा? गाम समाज नू कोन देख रहा, मेरी छाती फूकण लाग रही सारा दिन, डबल काम करते हैं मेरा। छाती तो ये तू मेरी फूकण लाग रही है, साबत दिन धंधा करके आंदी है, फिर तेरे ये नखरे। तू बाहर काम करे है, 1-2 घंटे रेस्ट भी मिल जाए तन्ने तो। क्या का रेस्ट मिल जाए है? मेरा बाप की कंपनी कोनी वा, जो मन्ने बैठे ने सैलरी देंगे है। बस के, थोड़ी सी बात शिकायत लाते, सारा कुणबा ने मेरे सिर पर चढ़ना हुआ है। एक काम करो, मेरी घेटी में गूठा दे दियो, अर ना मन्ने मेरे घरां छोड़्या। बावली हो रही के? छोटी छोटी बातां भले घर ने जांगी, घर ने जांगी। अरे इनका के सै बावले बैंड्या का? के रहा कुडानी खेलते खेलते टप जाए स्टेशन कानी। मैं तो यही कहूँ भगवान तै निपट जा, चोखा पांडा छूटे। इब एक बात मैं और कह दूं, ये कोन्या निमटे, ये मन्ने निमटा के निमटेंगे, ठीक है? देख लिए, कदे ना कदे है ना, मेरी चाह में जहर मिलाए पाओगे। कह दियो फिर ये तो बावले थे, पागल थे, बालक बुद्धि थी। अरे ठीक सै फिर, क्यों ताती तावली हो सै? कह दिया ठीक सै, करांगे इनका भी मन के में समाधान। एक बात पकड़ रखी है, ताती तावली, ताती तावली। इस घर में तो मेरा तो जीण का भी सुख कोनी। आगे के? तम बावले हो रहे हो? सारी रात होगी मन्ने फोन मिलांदे ने, बिना बताए कड़े लिकड़ गए। दुकान में तो परे की परे, घर ने बाट देखे जाओ लुगाई एकली। कित लिकड़ू था, उस धोरे गया था राजू धोरे। किसी ने बताई थी, भगवान ब्याह नी पावा। उड़े से ले गया पांच चार माणसां ने देखण खातर, कोनी पाया उड़े भी। बेरा पट गया, के होएगा, भाज गया। अच्छा, कर तो स्याणा खसमाना ले आयो। अर रुपया भी तो थोड़ा कोन्या, 7 लाख का, 7 लाख का सामान दे रख्या उस ताईं। अजे यो बजट ना आया, तो दुकान का सामान क्यूकर गिरवाओगे? या तो दिक्कत है, दुकान का सामान नहीं, खुद ने खाण के भी टोटे हो जाएंगे। बात जब नहीं रुपये मिले तो। बात तो थम साची कहो। बेरा ना भगवान ने के खेल ला दिया अपने तो, हैं? न्यू कहा करें, बोले है ना, झूठे की कोना बावड़ अर भूखे की बावड़ जा। आड़े तो साला किसे का बुरा करया ना, कोई झूठ पर चालते ना, फिर भी दिन सोले कोना रे। देख, मैं तो राजी होगी थी, तम न्यू कहते ना, अक बोले ले, या डील फाइनल होगी ना, थोड़ा यो घर बना लेंगे, मरम्मत करवा लेंगे, मैं कहा सुथरे दिन लाग जाएंगे। के बेरा था न्यू रुपये आले जिसके खड़े हो जाएंगे। फिर इब के करोगे? सुसरा की रिपोर्ट कटवा दो। रिपोर्ट में के धरया है? उनमें भी रोज तारीख पर तारीख, तारीख पर तारीख चले जाएंगी, और फिर भी के बेरा रुपये आ जाएंगे, यो खर्चा और लगेगा। बात तो साची कहो। फिर एक काम करो, भगवान का भरोसा छोड़ दो, ठीक है? अपने सोले लाने होंगे भगवान ने, तो डील फाइनल करवा देगा। अर जै डबोने होंगे, तो उसका आगे किसकी चाले है? सही कह स्याणी, इब तो भगवान भरोसे है, मन्ने तो बतेरे हाथ पाँव मार लिए। कोई बात हो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वा ताई चंद्रो कोन्या? उसका फोन आया था सपेरे सपेरे, मैं तो भाजी गई, के हो गया, के हो गया? मखा जाकर देख्या, सासू बहू की किते लड़ाई लुड़ाई होगी थी, और वा ताई पड़ गई। और न्यू कहा कि फ्रैक्चर हो गया पैर में। मैं तो मिल आई थी, एक बार तम भी जा आइयो। ना न्यू कह देगी छोरा आया ही कोन्या। जा आऊंगा। हाँ, तम तो थे कोना तो डॉक्टर के ले जाओ, और उस टाइम तो फिर वो पड़ोस के एक दो टिंगर खड़े थे उड़े, वे लेकर गए थे। कसूती रोवे थी बेचारी। बुढ़ापा में के बेरा ठीक होगा कि ना होगी हड्डी। ठीक सै, ताई ते मिल आऊंगा। तू एक कप चाय बना दे, आंख्यां में नींद हो रही, कसूती काल का कोनी सो रहा। नहाण का पानी घाल दे, नहा लूंगा। अच्छा, ठीक है। अच्छा, चाय के लिए खाण का भी बना दूं के? ना, ना, चाय चाल दे बस। चल ठीक सै। न्यू भूखा पेट ना हांड्या करो, बीमार हो रो जाओ गर्मी में। काजल। ओहो, आज क्यूकर ईद के चांद ने मुंह दिखाया? ए बेबे, के मुंह दिखाऊं थी? यो देख, सारा बटोड़ा गेर गया, कोई खागड़ टक्कर मार गया। मैं खाजा चाया हूँ सु, ना ऊपर के पैर पड़ेंगे, सारे गोसे फूट जाएंगे। चोखा जीजी, खागड़ ने किमे करया, इस बहाने मेरे तै बोल तो ली, ना तो झड़क के लिकड़ जाया करती, मजाल बोल ले। ना ए बेबे, के करूं, काम ए घर का इतना हो जा, करण आली एकली लुगाई मैं। अच्छा न्यू बता, एकली तै याद आया, ए तेरी सासू ठीक सै? के ठीक सै जीजी, वा तो ठीक के पड़ी रहे, हाल तो मेरा बुरा हाल हो रहा है। तेरा? क्यों है, तेरा क्यां तै बुरा हाल हो गया? और के, सारा दिन हांडे जा उनके पाछे पाछे, कदे किते चली जा, कदे किते चली जा, इब बेरा ना कित बाहर लिकड़ के जा रही होगी। अच्छा है। ढूंढते फिरो फिर उन्हें। न्यू है ना जीजी, इब वे के जानबूझ के थोड़ी करे हैं, इब दिमाग में खराबी हो रही सै, उन्हें बेचारां ने खुद ने कोनी बेरा के वे कर के रहे हैं। ए अम्बे, इतनी भी बावली कोन्या वा, आधे तो फालतू काम तो वा जानबूझ के करे है। देख बेबे, एक तो बुढ़ापा है, बुढ़ापा तो वही बैरी को आया सै आदमी का। अर देख, जानबूझ के तो कुण पागल बने सै? लुगाई पता ही है, सुणन ने मिली मने तो, अक सेवा पाणी दाऊं कोन्या हो रहा। बेबे ध्यान दिया कर, our new है ना, जे ईब ठीक होगी ना, जिंदगी भर जीवेगी तने गुण गावेगी तेरे। हाँ ए, किस मेरी भाई रोई का बीज मरया है, किस तलाकण ने न्यू कही है मैं सेवा नहीं करदी? आए तो फिर छो में क्यां तै होवे बेबे, अर दुनिया ना गाल दे ही क्यों हो सै? न्यू क्यों किसे के बीज मारे तू? तू अपना घर संभाल ले ना ना। अच्छा, इतना छो उठण लाग रहा, मन्ने तो न्यू लागे तेरे में का बात लिकड़ी है या किसे ने कोनी कही। अर तू के म्हारे घर आके देख के जावे है, न्यू बता, तेरे मड़े है सासू सुसरे कोनी, जाण दे ना, तोड़े खड़ी भी कोन पावे तू। ए, पर क्यों तने टाइम कोन पावे खड़े होण का? ए बुआ, ब्रेक मार ले इस जबान के। अर सुणी सै वा कहूं सूं, मैं के तेरे घर आके चक्कर मारूं जब बात काढूंगी। अच्छा, घणी सिर पे चढ़ने की जरूरत कोनी, मेरे सासू सुसरे मेरे तै सरेगा, खूब सेवा करूं मैं, तन्ने के बेरा? ए सेवा का तो अच्छी बात सै, अर जब बेबे कर दी होंदी ना तो दुनिया थोड़ी कहंदी न्यू। दुनिया का तो मुंह सै, नुए भौंकेगी। अर मन्ने देख आके ने, मैं गू मूत करूं उनका, मन्ने बेरा है मेरी छाती क्यूकर भरण लाग रहे हैं। ठीक सै, चली जा, जा बेबे, थारे घर के बाट देखते होंगे। छाती भरे है तो के सेवा करती होगी, वो तो तेरी जबान बतावे है बेबे। ठीक है, अर बुढ़ापा में न्यू कह सेवा का मेवा अच्छी मिल्या करे, पागल तू। आजा, कदे ले ले ना मेवा, आके बैठ के करके देख ले कदे उनका काम, बेरा लाग जाएगा तने। इतना तो तेरे भले की कहूं थी, कौन झुल्ले तेरे ते? ये थोड़ी देर पहले तन्ने कही थी, कदे बोलना ही कोनी मेरे ते, इब सरनावे तू तो। तो बोलण की बात बोली जाया करे, न्यू थोड़ी आते तू सेवा कोन कर दी। नहीं, मैं तो बताऊं थी फिर बेबे, मैं खा जाएगी। ए जीजी चल। हाय राम। ठीक सै बण, लागी रह। ऊ के तो काम पावे कोनी ये। यो मेरा सुसरा ही बीज बोण लाग रहा बिघन के। उन्हें देखूंगी आज जाके ने। ये तो बाद में लेके जाऊंगी। के बात सै बाबू, सुख शांति तै रहण दोगे, कोन रहण दो? मन्ने इस घर में नू बता दो। क्यों, के बात होगी बेटा? अदा मैं तो आया हूँ ऑफिस में तै, उसका फोन आया था, माँ अर वो बेरा नी के के लाग रहे चलत्तर करने। बेटा, तन्नै आशीर आला बेरा सै, उनके दिमाग की हालत किसी है। कोई बात कोन्या, जब बहू नै कह दी तै, फिर इसका मतलब यो थोड़ी है अक तू घर नै बाहर जावै। तू तो समझदार सै, सारी बातां समझै है। के समझूं बाबू, छक लिया मैं इस रोज रोज की कलह तै। एक काम नहीं कर द्यो तम, हाथ जुड़वा ल्यो, माँ नै अर इसनै किते पागलखाना में छोड़ आओ, जो मैं अर मेरी लुगाई इस घर में सुख शांति तै रह ल्यां। बहुत बढ़िया बेटा, इब तन्नै तेरी माँ बोझ लागण लागी। अरे 9 महीने जिसनै तू पेट में राख्या, तू जाम्या, पाला पोसा, बेटा उसके गैल न्यू करेगा? पर के करूं बाबू, कोनी माँ इस घर में रहण लायक। कदे किमे खिंडा दे सै, कदे किमे खिंडा दे सै, वा बस साफ सफाई कै लागी रहै। तू बालक था ना, तू भी न्यूए चीजां नै खिंडाया करता, बिस्तरा में पेशाब करया करता। तेरी माँ तन्नै सूखे में सोया करती, आप आले में सोया करती। के के गिणाऊं, के के कर रख्या तेरे खातर, अर तू इसी बात करण लाग रह्या सै। अरे तन्नै तो चरण धो धो पीणे चाहिए। बाबू, मैं थारे ये प्रवचन सुणन कोनी आया, ठीक सै? के तो किमे राह घाट कर द्यो, नी मैं अर मेरी लुगाई इस घर तै लिकड़ जावां, तम रही जाइयो फिर आड़ै क्यूकरे भी। प्रवचन ना देता, राह सर की बात करूं सूं, न्यू पैंडा ना छुड़ा रे बेटा, ऊं भी आदमी बीमार हो जा, उसकी भी तो सेवा पाणी करणी पड़ै सै। बीमार की कर दे, इनका के करै पागलां का। हाथ जुड़वा ले बाबू, इब आया हूं ना, दो घड़ी आराम कर लेण दे। अर माँ नै समझा दिए, कदे आड़ै फेर कुतरणी है पाड़ै नै। समझा तो अपणी लुगाई नै तू दे, बेरा ना के मन मारी सै उसकै। इतू, मैं तेरा ब्याह कराऊंगी। अच्छा? मैं रूस रहा हूँ तेरे तै। क्यों? देख, यो धर ले सिर पे। तेरा लागू? ओ। इसमें ते है। इसमें? ओ, ये तो सोहनी है। है ना? आई ए कोनी। ये वे। एक तू भी धर ले सिर पे। मैं धर लूं? धर ले। एक से एक से हो जावां दोनों। सही ना? देर ना दिए तो। सुंदर लग गया, है ना? नई बहू आवेगी। यो के करण लाग रही है? यो के करण लाग रही है? शर्म ना आती तुमने? किसने कही थी मेरे कमरे में बड़न खातर? हैं? किससे पूछ के बड़े हो? और मेरी सारी मेकअप किट खराब कर दी, बताऊंगी। तू भी कर दे। आयो डब्बा मेरा। तू पागल इंसान है तो, सारा कुणबा। दिमाग खराब है थारा, हैं? के हो रहा है तेरा बुढ़िया, हैं? मन्ने बेरा तू ड्रामे कर रही है, गालां में जाके ने तू छछर बड़े तारा आवे, हैं? जब नून तै नून गली में हांडे तू, जब किमे ना होए तेरे? मार इसके, मार, दो मार। यो ला दे। घणा सा ला दे। घणा सा। दूल्हा बन गया। रुक जा। के बात बाबू, घणा ही टाइम जोड़ रख्या है के हमने तू? क्यों, के बात होगी बेटा? घणा ही काम करवावां के तेरे तै? ना बेटा, किसने कह दी? तेरे तै तो हम टूक भी कोन देते खाण नै। ये तू किसी किसी बात करण लाग रही है? किसने के कही है तेरे तै? कहण आळा ने मेरे तै सब किमे कह दी। वे तो बावळे हैं, उनमें तो बुद्धि कोनी। तू तो स्याणा होगा, तेरे में तो पूरी बुद्धि है। न्यू बता दे, गाल में जाके के ढिंडोरे पीटण लाग रहा है तू? के कहवाणा चाहवे सारे गाम तै? के ढोलकी बजवाण लाग रहा है? बेटा, तेरै जरूर कोई गलतफहमी हुई है। मैं तो किसे धोरै बैठता भी कोनी, ना बतलाता, तन्नै आशीर आला बेरा सै इन बातां का। ओहो, मेरे गलतफहमी हुई है, मतलब मैं झूठ बोलूं, ये गाल की लुगाई झूठ बोलण लाग रही है सारी। तन्ने शर्म आणी चाहिए बूढ़े, तू इतना बड्डा माणस हो रहा है, तू जाके ना अपने घर की ऐड़ी तैड़ी लगाण लाग रहा। बेटा, मन्ने किसे कुछ ना कही, जो तुम करण लाग रहे सो ना, वो तो गाम नै अपने आप बेरा पाट जाए। अच्छा, करण लाग रहे, के कर दिया इसा हमने, बताइए एक बार, के कर दिया? मैं न्यू कहूं सुख के टूक मिल रहे हैं थमने, जब बात आ रही है ना, बहको है ना इनका बाहर बैठा के ने, इबी भी भीतर मेरे कमरे में बड़े के करण लाग रहे हैं वे? असली दिक्कत तो इब आई है ना बेटा मेरे स्यामी, तू नू कह दे ना अक ये आच्छे ना लागते तन्ने घर नै। मन्ने तो थम कौन से अच्छे कोन लागते, और जे इतनी टेंशन हो रही है ना, तो लेके ने लिकड़ जाइए ना घर तै बाहर, बतेरे ठिकाने हैं, टोह लियो। कित लेके लिकड़ जाऊं इन्ने? यो घर मेरा नहीं है, खून पसीने तै बणा राख्या सै। फिर बणा राख्या सै तै, किस खातर बणा राख्या सै? गैल लड़ ले रह गए किसे ने? बहू, ढंग तै बोल ले, तेरा धर्म का बाप लागू सूं मैं। कई दिन हो लिए बर्दाश्त करते करते। बर्दाश्त तू करण लाग रहा है, बर्दाश्त तो मैं करण लाग रही हूँ छापे नै। रोज देखण लाग रहा हूँ, कोई आदमी कुछ बोलता कोना ना तो उसके सिर पर ना चढ़्या करते। बात सुण, सिर पै चढ़ण की मन्नै जरूरत कोन्या। जब होगा ना, बैग ठा कै बाहर फेंक दूंगी अर जांदे दिखोगे गलियां में तै सारे के सारे। हाँ, तो मेरे तै कहण की जरूरत ना सै, बहुत हो लिया, बहुत सुण ली तेरी। ये मेरे बस की ना सै। जै रोटी खाणी है ना, तो इन्नै टिका के रखेगा। अर जब मन्नै फेर गली में तै किसे की बात सुणगी ना, अक तेरे सुसरे नै न्यू कही है, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ओ भाई, रहण दे, मन्नै जरूरत कोना रोटियां की, अर संभालो अपणे घर नै। मेरे तै जरूरत ना सै कहण की। 2.5-3 हजार रुपये मिल रहा है पेंशन मन्नै, कर लूंगा अपणा गुजारा। अरे दिमाग खराब रखा 24 घंटा, रहो अपणे घर में। चल, तन्नै भतेरे दिन हो गए सूखा सांड पड़ते नै। काम कर, गोबर ठायो। क्यों ठाऊं? देखिए, मेरे का ना दूध ना पीता, अक चा ना पीता, हैं? जब लासी का मुंह दे रहे है। गोबर ठा। बास आ गई मैं। मन्नै बास कोनी आंदी के? मैं सारा घर का धंधा फूक के जाऊं जब मन्नै बास कोनी आंदी। तू तो सै भूतनी डायन। अच्छा, तन्नै क्या हो? बास आवे के? पड़ी उरे। बास आवे तन्नै? बास आवे? बास आवे के तन्नै? बास आवे? ठा इस गोबर नै। खड़ा हो। कौन ठाऊं मैं? मैं न्यू कहूँ बस एक एक मिनट जाण हो रही है, गोबर तेरे मुंह में ढूंस दूंगी। क्यों, तू खा ले ना गोबर, मैं क्यों खाऊं? ठा इसनै। ठा, ठा इसनै। चल, खड़ा हो, खड़ा हो। दोनों हाथां तै ठा इसनै। ठा। गेर का इस गोबर नै। माए। मेरे और सारे हाथ बढ़ा दिए। असल में तो ये काम में न्यू आवेंगे। सही आइडिया दिया मेरे तै। अब भाज जाएंगे सुसरे इब। भाजे जा इब, गोबर तो पड़े लिया। नीतू, ओए नीतू। के बात है? तेरे बाप का शावर चल रहा है के? हैं? के करण लग रही है? के करण लग रही है? तू भरया करे यो पाणी? ना, ना। तू भरया करे के पाणी? ना। ना, उरे ना आया जागा, हैं? बूढ़ी ठंड तू गाल के बीच में बैठी है कती, आते जाते सारे देख के जाण लग रहे, तन्नै शर्म कोनी? इतू। इतू सारा बचपना खिंडा दूंगी, समझ गई? कदे न्यू सोच के देखती हो, बावली है, बावली है, किमे बावला कोनी थारा। न्यू तै वो ड्रामे तारा। खड़ी हो तू, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। उठा ना जाता। अच्छा, उठा ना जाता, उठा ना जाता, हैं? मन्नै देवेगी तू? फिर पानी, फिर पानी फेंके तू, तू पानी, पानी फेंके। शर्म नहीं आती तन्नै? चल। बर्तन साफ करने हैं, काल ती के पड़े, खड़ी हो गई। चल, चल। काबू में ना आते। कित आए हो? उरा आ जा, उरे, उरा, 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 उरा। कित आए हो? खेलन जा रहे थे। कित खेलन जा रहे थे? हैं? बिज्जो, बिज्जो बांध ली। बिज्जो बांध ली। नू बता, काल तो गोबर ही ने गेर दिया था। मन्ने नू कही थी, आज गोबर के टाइम पे थम घर ना होने चाहिए। मैं नू कहूँ, छोड़ दे ये हरकत करनी, ना पंखे का लटका दूंगी मेरी सौक ने भीतर ले जाके ने। गंदी। मन्ने गंदी बतावे है, मन्ने गंदी बतावे तू, हैं? सुने है के? सुने है के? के कड़ा मचा राखी सै? मैं नू कहूँ, मैं इन्हें काट के दाब दूंगी सांगड़ के बीच में इब्बे। अरे, तन्ने जमाई शर्म ना आंदी के? अरे माँ, जमाई बावली हो रही के? अरे जी लेण दे हमने सुख शांति तै, देवी। जमाई शर्म कोनी आंदी। मैं नू कहूँ, इन्ने चाहे ते घर ते बाहर काढ दे, अर ना मैं या चाली भी 1 मिनट नहीं डटण आली इस घर में। बावली हो रही के? तू क्या जाओगे आज तो घर ते? ये बाहर जाओगे, ये बाहर जाओगे। ले। ये बाहर जाओगे। छाती भर के धर राखी सै। खड़ी हो ले, इब अभी उनका जावा है कोनी, ठीक है? मार। कोनी जावा कोनी, चल उड़ चलेंगे। चाची, ध्यान तो दे, पड़ेगी। मन्ने नू बता। ए चाची, थोड़ा मंदिर आगे के करो थे? लाडू खावां थे। इतनी गर्मी में घाम में बैठ के? पूरी भी थी। अच्छा। सुनो के, उड़ै खाट पे बैठा दे। आज चाची। चाची, आराम से, ध्यान से। देखे, चोट भी लाग गी चाची के तो पैर के। कितने पक्की होगी। खेला की। बैठ जा, बैठ जा। बैठ जा, बैठ जा देवर, बैठ जा। तोता उड़। चाय बना दे। भैंस उड़। गर्मी में बैठे थे, सेक जा चाह तो, किमे ठंडा नींबू पानी कर। पानी बना दे। अच्छा चाची, मैं नींबू पानी बनाऊं, ठीक है? अर नींबू पानी बना के अर फिर तमने घरां छोड़ आऊं, शीला हुई। नौकर नौकर जाऊं। मारो, मारो। वो भी मारे ना, वो। डंडा गली मारे हो, और म्हारे गोबर भी गिरवावै ना। हम तो जावां, हम पूरी खाण जावांगे, है ना? चला। सुनो, सुनो, चला। सुनो, सुनो। पूरी खाणी है ना तमने? हाँ। उड़ै कोन जाणा ने? ना, कोन। हमने ना जाना। अच्छा, ठीक है। मारो। मैं उड़ै कोन भेजूं, पूरी मैं बना दूंगी। मैं बहुत बढ़िया पूरी बनाऊं हूँ। आड़ै खा ली पूरी, आड़ै बना दी चाची। न्यू है ना, उड़ै घाम सै, है ना, गंदा गंदा घाम है। उड़ै तम गर्मी बीमार हो जाओगे। दो पूरी खाऊंगा। मैं चार बनाऊंगी। ठीक, आ जा। 10। 10 खा ले। 10। हाँ, ठीक है। एक काम करो, देखो, वो टब पाणी का भरा है ना? हाँ, हाँ। नहाओगे? चल। हैं? नहाओगे? जा, डूब डूब के नहावां, हैं? आ जा, नहा। डूब, डूब, डूब करके। हाँ, न्यू करके नहाणा। सुनो के, मन्नै इसा लाग्गै है, जिस ढाल ये घाम में तपते बैठे थे ने, ये घर भीतर बड़े ना दियो सबेरे के भूखे मरते बैठे थे उड़ै। अर देखे ने के बुरी हाल हो रही है। अर उड़ै जाणा ना चाहते, जे तम कहो तो आड़ै राख लें इन्नै। राखण में मेरे कोई दिक्कत कोनी, पर यार वो गुल्लू इसा ए है, कदे आड़ै ए कलेश करे। किस बात तै डरण लाग रहे हो तम भी? जब वो इसा भला होंदा तो उसकी माँ नू दुखी थोड़ी होंदी, हैं? नू तपते थोड़ी हांडती पांदी। वो तो लुगाई का गुलाम है। मेरे गेल भी उसकी लुगाई की कई बार बिगड़ ली। अर वो बुड्ढा भला बताया, वो तो बात करके देख ली, जब वो हाँ कर देगा, फिर क्यां की आंट है। अर वो भी देख, मैं घर में एकली रहूं, तेरा दुकान में जाए पाछे, मन्नै इनका सहारा हो जाएगा, इननै मेरा। ठीक सै फिर, कोई बात कोनी, कर लें बात। अर राम किसे का मह कै काम साध्या करे, के बेरा अपणे रहण का दिमाग की थोड़ी बहुत हालत ठीक हो जा। अर वो भी सारा गाम का होगा, वो मारा तो है इनका, आधे पागल तो उसे ने बना रखे हैं ये। दुखी रखा जब भी उड़ै जा रहे थे मंदिर में ये। जिस माँ का बेटा काम का ना हो ना, बुढ़ापे में न्यू दुर्गति होवे। देखिए, देखे राजी हो रही है ये, हैं? कति बालक बरगी बुद्धि हो रही है। स्याणी, हितेश रे। अरे उरे ना, टॉफी ले आऊं तेरे खातर। हितेश, अरे कड़ै बड़ रहा बेटा? कोनी अड़ै, क्यों किलकी मारण लाग रहा है? क्यों, कड़ै गए? छोड़ के तो आड़ै गया था मैं। फिर छोड़ के गया था तो के सारी उम्र उरे पड़े रहेंगे वे? के बेरा मन्नै कित गए, लिकड़ गए बाहर ने। नू किस तरह लिकड़ गए? तन्नै ध्यान नहीं रख्या उनका। किस तरह लिकड़ा करे? पां कोन्या उनके। इतना बेरा उनका मोटा दिमाग सै, घर नै तो राखणे थे कम से कम। ठीक सै, अच्छी तरह बेरा उनका मोटा दिमाग सै, पतला दिमाग सै। इब जिसा दिमाग सै ना अपना बाहर बरतेंगे जाके ने। उनका तो मोटा दिमाग ठीक सै बाबू, तम कड़ै जा रहे थे? हैं? सारी रात के कोनी आए, बावळ्यां गैल रह रह बावळ्यां आळे काम करण लागे। अरे कित जाणा था, उड़ै खेत के कोठड़ी में सूता था। घर नै बड़न का जी ना करता बेटा, नरक बन रहा घर। सही कह है, नरक बना रख्या था यो घर, पर इब स्वर्ग बन जागा। क्यों लिकड़ तै गए वे दोनों? आड़े तो तमने मार खा रखी सै। सरग वो होया करे जिसमें घर के सारे सदस्य इकट्ठे रहते हो। कोड भर के लिकड़ रहे हैं भाई। तड़के के जा रहे हैं। फिर तन्नै शर्म नहीं आती? को डाणा हो रहा, 7 बाज रहे सै, उन्हें ढूंढ के नहीं ल्या सका था तू? फेर हमने ठेका ठा रख्या है बाबू, अक उन्हें गलियां में तो देखते फिरां, अक कौन से कूणे में बड़ रहे हैं, कौन सी नाली में बड़ के छुप रहे हैं। क्यों, थारे के मैं लागते कोन्या वे? अक कती ए बेगाने कर रखे सै। बेगाने तो ये भुंडे होने बाबू है तो। अरे या जो कहन लाग रही है वो तो मेरा समझ म्ह आन लाग रहा सै। क्यों, बिराणी जाई सै, पर तन्ने तो उसकी कोख तै जन्म लिया होगा, तेरे तो फर्ज बनते होंगे किमे। मेरे बनता ना किम्मे फर्ज बापू। अर मैं तन्नै कहूँ, जै तमनै आड़ै सुख के दो टूक खाणे हैं तो रह लो, जै घणी मातबर हो उनकी, तम भी लिकड़ो आड़े तै। क्यों चला जाऊं? सारी उम्र गाल रखी है मन्नै यो ढूंढ बनाण नै। तम कौन हो मन्नै काढण आळे? बाबू, क्या तो सुथरी तरिया लिकड़ जा, अर ना तमने मजबूर मत करे, उनकी तरिया तेरे धक्के मार के काढां। अच्छा, तो या बात सै, वे लिकड़े कोन्या, काढे तमने। हाँ, काढे हैं, पाड़ ले पुंजड़, के हो गया? ए, कम तै कम वो भगवान तै तो डर ल्यो ए, पाप करया तमने। के पाप करया बाबू? किमे पाप ना करया, अर सही हो गया, काढ दिए तो। कितने एक दिन बर्दाश्त करां, पाणी सर तै ऊपर जा लिया था। मेरी बात सुण ले, चोखी वार हो ली इस आराम तै समझाते नै। किमे कहणा तो कह दे, अर मैं चाली भीतर। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया बोलण लाग रहा सै। बड्डा हो गया, समझदार हो गया। अपणी माँ नै माँ नहीं समझता, भाई नै भाई नहीं समझता। अरे उन दोनों का तो मासूम बालकां जिसा दिमाग सै। तड़के का बेरा ना किमे खा रहे सैं ना खा रहे, किमे दया भाव सै तेरे में कोन्या। बाबू, मेरा दिमाग खराब ना करो, मुश्किलां सिर तो या घर की कलह मिटी है, इब ताम शुरू हो गए कलह करण नै, वो दो थोड़े थे। हाँ, किसे नै साच कह दी तो आंख म्ह आंगली मार दी। आच्छी बात तो बेटा कलह लग ग्या करै। उननै चालैगा ढूंढण के मैं ही जाऊं? ढूंढण तो जाओ बाबू, पर घर नै ना ल्याइए, उन्नै किते पागलखाना में छोड़ आइए, हाथ जोड़ूं तेरे आगै। वो तो टाइम बतावैगा, कुण रहेगा कुण ना। शर्म आवै थारे तै औलाद कहंती ना। भगवान, इसतै बढ़िया मन्नै बेऔलादा राख ले ना, बढ़िया था। सुणै के? हाँ। अरे, मेरी हालत खराब हो रही है, तू यो रोज पर्स ठा के बाजार में चली जा है। के बात है, के सुनाण लाग रहा है? तेरी हालत मन्नै खराब करी है के? यार, माँ बाबू के जाए बाद तू मन्नै जमा ए ना संभालती। देखी के हालत हो रही मेरी, दवाई लेण के रुपये कोनी, तू पर्स टांग के चाल पड़ै है। पहलां तो तेरे माँ बाबू नै नी बसण दी, वे छाती पे मूंग दल्या करते, जब वे घर तै काढे, जब तन्नै ड्रामे करणे चालू कर दिए। के बात है, बसण देगा इस ढूंढ में के ना बसण दे? तो स्याणी नू बता नै, मन्नै किस खातर काढे थे वे? तेरे खातर तो काढे थे, जो तन्नै तंग करया करदे वे। तो फिर जो तेरी हालत हो रही है ना, इसकी मैं जिम्मेवार कोनी, मेरे तै सुनाण की कोई जरूरत कोनी। तू सही कहा है, तू जिम्मेदार कोनी इन सब की, जिम्मेदार तो मैं हूँ, जो तेरी बातां म्ह आके मन्नै वो घर तै काढ दिए, उन्हीं का सराप सेध रहा है। फिर जिसी करेगा उसी भरेगा, मेरे तै के बताण लाग रहा है? क्यों, यो सब मन्नै एकले नै करया था? तू भी तो भागीदार थी इन सब की। तो भागीदार थी तो के चाहवै है, मेरे में भी कीड़े पड़ने चाहिए के? तेरी काली जुबान है। कीड़े तो स्याणी पड़ेंगे, जो करणी का फल है ना, मन्नै पहली मिल गया। थोड़े दिन रुक जा, तेरा भी यो हाल दिखा दूंगा मैं। ठीक सै, सड़ उरै, अर तू लाए मेरा हाथ लगाण की कोशिश मत करे। मैं तो या चाली, अर आऊं भी कोनी इस ढूंढ में। सुण, नू एकले नै छोड़ के ना जा मन्नै। ओहो, स्याणा बेटा है ना, देखे बाल खिंडाइए ना। ठीक है। हाँ, तेरे बाऊं, देख सुथरे कर दिए मन्नै। ओ, के सुथरा लग गया। देखे, मेरा देवर दिखेगा ही में। मेरे तो कपड़े तो सोहने हैं। हाँ। डिजाइन बना दूं बालां में? दो चोटी। दे रे, इसे सिर में न रे। कोनी। हाँ। के करण लाग रहे हो रे? क्यों तंग कर रहे हो इस बहू नै? देख बाल भाई। ना चाचा। हैं? टोपी ले, टोपी। हाँ, ले रखी टोपी भी। तंग कोना करदे चाचा, नू हनी बनाए थे, मखा बाल बुल बांध दियो इनके तेल ला के। अच्छा बेटा शालू। हाँ। ले, किमे पैसे धर ले। वो रह का रहा था रिफाइंड का रेलवे स्टेशन पे। हाँ। थोड़ा काम करके आया सूं। चाचा, बावले हो रहे हो? या तो पड़ै गर्मी, ऊपर तै या थारी उम्र, इब नू कमाण की सै के? ए, फिर के हो गया? थोड़ा बहुत सहारा लगेगा। तू इतना करण लाग रही म्हारे खातर। ना चाचा, नू कह के तो मन्नै पराई करो हो तम। अपणे मानू ही ने भगवान नै म्हारै तो बालक ना दिए थे, उनकी जगह ये दोनों है, हैं? इन्हीं के साथ टाइम पास हो रहा है। नू कह के पराए तो ना करो, अक मैं इनका बहुत किमे करूं। अर के नू बदला तरवावांगे? बदला ना तारता। ना, गलत बात। बड्डी है ना, गलत बात। यो तेरा बड़प्पन है, ना तो हमनै कौण राखै था। म्हारे सगे बालकां नै तो हम धक्के मार के काढ दिए। अर तम म्हारे किमे लागते भी कोन्या, अर फेर भी देख, म्हारी कितनी सेवा करण लाग रहे सो। सेवा सावा किमे कोन्या चाचा, हम तो अपणा इंसानियत का फर्ज निभावां हां। हाँ चाचा, ये जमा ठीक कहवै हैं। उननै थारी कदर कोन्या थी, क्योंकि उननै माँ बाप आगे मिले सब किमे करके देण नै। अर हमनै, म्हारी झोली तो खाली थी नै, कोई बड्डा नै, कोई छोटा घर में। तम मिले हो नै, तो यो ढूंढ नै घर लागण लाग गया हमनै। लोगां तै सुणी सुणी थी, पर आज अपणी आंख्यां देख ली। आज के युग में भी इसे बालक हो सके। अच्छा, तू एक काम कर, बेटी समझ कर राख ले। देख, मन्नै करणा भी के है इन रुपयां का? चाचा, ठीक सै, बेटी मानो हो ना, तो बेटी की एक बात भी मानोगे आज तै? या उम्र थारी नू कमाण की कोन्या। घरां बैठो, आराम तै खाओ। अर थारी दया तै, थारे आशीर्वाद तै भगवान नै म्हारा इतना सुथरा काम चला राख्या है, हैं? अच्छा, थारे पे काम करवावांगे तो म्हारा होणा अर ना होणा बराबर हो गया ना। ठीक सै भाई। कित्ते ना जाऊं काम करण। लो, इसकी प्रसाद बांट दियो। कित्ते काम करने की जरूरत कोनी। आड़ै अपणा तो रोटी खा सकां, इतना काम सै अपणे धोरै। ठीक सै। बैठ जा। ले बैठ गया, बता, के कहणी है तन्नै? हाँ, चोटी करा करूंगी फिर तेरी भी दो। ना, दो तो इसकी करा, चार कहिए मेरी। हाँ, बस बह गए बाला, चोटी करूंगी। टॉफी दो तो बाबू। इब्बे देऊं। चाचा। बाद में। के करणा है रे? बाबू। कोई कोन मारे? मन्नै माफ कर दे। देख। अरे माफी लेण का हक तो तन्नै बहुत पहला खो दिया था। चल्या जा आड़े तै, दूर हो जा मेरी नजरां तै। क्यों मेरे पायां में पड़ के मन्नै ही पाप का भागीदार बणाओ तू? मार। कि चला जाऊं बाबू? ना, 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 ना। देख, अपणी माँ के हालात, अपणे भाई के, क्यूकर डरण लाग रहे सैं? चाचा, यो के हालात देखेगा? इसके तो खुद के हालात खराब लाग गए मन्नै। अरे कड़ै गई तेरी बन्नो, उसनै ना लेके आया? कोई कोन्या बचड़ा बाबू, बात छोड़ के चली गई मन्नै। ये मेरा सारा तो थामे हो। मेरे गेली चालो बाबू। म्हारा किमे ना लागता तू। मेरी या हालत हो रही है, मन्नै कोई संभालणिया कोनी बाबू। हाँ, तो बढ़िया है, भगवान नै कति बढ़िया सजा दी है तेरे तै। रोण दे, इसकी किस्मत में यो है। देवर, दूर हो ले इनतै। कहते क्यों ना? या पहले इस हालत में है, ये बीमारी भी लाओगे के इनके पे? घटिया आदमी। गंदा नहीं हो? जब तू अपनी माँ का नहीं हो सकता, अपने भाई का नहीं हो सकता, किसका है तू? किसे का कोन्या। भाई। एक मौका दे दे बाबू। अरे ओ कबीज, देख या हो है माँ, देख ले, या पागल है, अपणा आप में कोन्या, फिर भी नू है कि बेटा रोवै है, भीतरला तड़प्या है इसका। मेरा भाई। रोण दे, मरण दे, तन्नै ठेका ना ले रख्या इसका। इसके कर्मां की सजा इसनै बढ़िया ढाल मिलण लाग रही सै। अर चाचा, हम इन दोनों नै किते ना भेजां, इन कारण तो तुम्हारे घर में रौनक आई है। तो जाओ कुण गा बेटा, मैं तो कद्दे भी ना जाऊं कबीज धोरै, मैं तो आड़ै रहूंगा। लोगां के पराया ना करा। मेरे से कौन संभाला बाबू, चाल मेरे। रात ना निकले थे। माँ, तू चाल मेरे घर। चाल, देख, तेरा बेटा तन्नै बुलाण लाग रहा। चाल माँ, चाल मेरे घर। या माफी देगी? क्यूकर गिड़गिड़ाए थे तेरे स्यामी दोनों जणे, हाथ जोड़े थे तेरे, तेरा दिल पिघलया था। बेटा, जै मेरा बाप मानै सै ना, इसनै मेरी आंख्यां के आगे तै दूर कर दे। खड़ा हो तू। हाथ मत लगाइए रे। खड़ा हो। तेरी करणी है या जो भगवान नै दी अर भुगतणी पड़ेगी। चले आजा। चल। ये डोंडरे म्हारे आगे मत ना दिखावै। ओ नो, नो, बस। और आगे तै मेरी नजरां के स्यामी मत आ जाइए। खेल है वो रोणा रोणा, रोता कोन्या। खेल है वो। फिर मारेगा वो अपने। मारेगा? हाँ, बुला के ले जाएगा। मैं कोन जाऊं। कोन जाणा? मैं भी कोन जाऊं। सुणो के, तम बैठो। चाचा, तम बैठो, मैं रोटी घाल ल्याऊं सारां की, हैं? बैठ जाओ। बैठ जाओ। सब ठीक सै। हैं? समझाओ इननै थोड़ा। इस तरह के बरा गली मत पकड़ ले जा। अभी दोनों खेल रहे हैं। बाबू भी खेल लगा गए, भाई भी खेल लगा गए। हम सारे खेल लग गए।